श्रीं ऐं ग्लौं ऐं नमो भगवती वार्ताळी वार्ताळी वाराही वाराही वराहमुखि वराहमुखि अन्धे अन्धिनि नमः रुन्धे रुन्धिनि नमः जम्भे जम्भिनि नमः मोहे मोहिनि नमः स्तम्भे स्तम्भिनि नमः सर्वदुष्टप्रदुष्टानां सर्वेषां सर्ववाक्सिद्धसञ्चुर्मुखगतिर्जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं टः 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 हुं अस्त्राय फट् स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं ग्लौं ऐं नमो भगवती वार्ताळी वार्ताळी वाराही वाराही वराहमुखि वराहमुखि अन्धे अन्धिनि नमः रुन्धे रुन्धिनि नमः जम्भे जम्भिनि नमः मोहे मोहिनि नमः स्तम्भे स्तम्भिनि नमः सर्वदुष्टप्रदुष्टानां सर्वेषां सर्ववाक्सिद्धसञ्चुर्मुखगतिर्जिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं कुरु कुरु ऐं ग्लौं टः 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 हुं अस्त्राय फट् स्वाहा।